ना तो माँ बोल दी, ना किमे और, इस तरह हो रही आगा के। दर्शन भी सुथरी ढाल हो गए। माँ। माँ, ठीक तो सो ना? हाँ। फिर के बात, बोलते भी कोनी? मैं बोलण लाग री पीछे तै, दर्शन भी सुथरी ढाल होए हैं। किमे बात सै? के बताऊं बेटी, बताण की कोई बात तो कोनी। बाळकां की चिंता है। ये क्यूकरे कोई सा कामयाब हो जावे, जब सांस आवेगा। इतने न्यू तालू मिल रहे हैं, सारे माता मसाणी सब क्यां पांडे आई, कोई सुणता ही कोनी। कोई बात ना माँ, चिंता ना करो, माई राणी सुणेगी आपणी भी। अर ऊ भी, इब तो आपणे सारे घर क्यां के मुंह पे एक या अरदास रहे है बस कि उनने किते बढ़िया नौकरी मिल जा, कामयाब हो जा, तो फिर क्यों ना सुणेगी? सब्र का फल मीठा होया करे। ए बेटी, पढ़ाई में भी न्यू कोन्या थोड़ा पढ़ रहे हैं, पढ़ भी घणा ए रहे हैं। अर मैं कह्या करती, मखा भाई, सरकारी नौकरी मिल जाएगी जब मिल जाएगी, इतना तम अपणा कोई प्राइवेट काम देख ल्यो, पर बेरा ना बुद्धि पर के कागज फिर रहे हैं। तो माँ, वा तो उनने की गलती है ना। अरे भी सरकारी के चक्कर में पड़ रहे हैं, उनने भी कोई प्राइवेट काम देख लेना तो पक्के हो जा आगे जाके। आजकल प्राइवेट में के कम रुपये हैं। बेटी, प्राइवेट नौकरी तो मन्ने ही पसंद कोन्या, पर के करूं, ठाली बैठे हैं तो न्यू सोचूं किते चले जाएं। इब घरां बैठे कित्ता हुआ खाण में, वो कह्या करे ना, अगर बैठे बैठे तो भरे कुएं भी रेते जा हैं। या तो है माँ, पर इब इसमें आप ही तो कर भी के सकां, तो जी दुखी करण का भी कोई फायदा कोन्या। इब जब नौकरी लागेंगे, जब बे लागेंगे। मैं माता के दरबार में आऊँ हूँ, मैं के न्यू आऊँ हूँ? मैं तो न्यू हाथ जोड़ण आऊँ, ए माई राणी, तन्ने खूब बढ़िया परिवार दे राख्या है, पर ये बाळकां में और दिमाग सा दे दे किमे ये भी किमे सोचण लाग जा म्हारे बारे में। बेबे, मेरे गए टूट, ना तो मेरे तै खड़्या रह्या जांता, अर ना मेरा चालणा बस का रह रह्या। कोई ना माँ, और किमे न किमे रास्ता तो निकलेगा। अब छोरे लाग जाएंगे ना प्रिया, तो मेरे पायां का ऑपरेशन करवा देंगे। हैं, पर ये भी इसा लागे है इनकी हालत देख कर ना, अक हेमलता के चरणियां में न्यू जाएंगे पां। आ जाओ माँ, निकलेगा कोई ना कोई रास्ता, चिंता ना करो। ये रास्ता तो लिकड़्या होगा, रास्ता लिकड़ण में तो के हो रहा है? ये भी ये दोनों भाई न्यू कहे हैं, माँ, पैसे तो हों तो सरकारी नौकरी मिल जाएगी, और पैसे ना हों तो भरे बिना कोई नौकरी मिले कोनी। तो माँ, यही तो मैं कहूँ हूँ, जे किते प्राइवेट काम कर ले तो खुद के ना हो जा रुपये, क्यों किसे के मुंह कान देखण की जरूरत पड़े? और फिर सरकारी नौकरियां में नू तो सै कोनी 20-30 हजार भर के काम चाल जा, कई कई लाख भरने पड़े हैं। तो ये तो भरने पड़ेंगे बेटी, किते न किते तो हाथ पां मारने पड़ेंगे। न्यू है, ये प्राइवेट कोन्या करे, मन्ने देख लिया ना ढंग। किते लाग जाएंगे ना, तो बेटी आपां ने सुख सै, और घणा तो तमने सुख सै। मेरा तो के है, मैं तो खाई खेली हो रही हूँ, चाहे परमात्मा ये माटी संगवा ले। ठीक सै माँ। ये तो तमने सोचना पड़ेगा किमे न किमे। माँ, मेरे तो नू समझ में नहीं आती, इनने सोच के राखी है, दोनों का दिमाग एक सा है। नू नहीं एक तो नू सोचता हो ले कि मैं 2 रुपया का काम कर लूँ, दोनों भाई एक हो गए, नू किस तरह काम चलेगा? एक बार बता तो दो, कित लेके जाण लाग रहे हो? मन्ने घर तै बाहर काढोगे के? तावळी आ। के बात है, किमे बताओगे माँ नू, ये धक्कम धक्का हो रे? बात सुन, उरे मर ले, सांस ना काढ दिए, जुबान ना खोल दिए। घर में जो होण लाग रहा है, जो होगा ना, उन्ने होण दिए। कदे बीच में टांग अड़ावे, तेरी आदत सै बीच में फाचरे मारण की, पटर पटर बोलण की। मन्ने क्यां की फाचरे तोड़ दिए माँ? अर के बकवास करण लाग रहे हो? 24 घंटा बोले जाऊं हूँ के मैं? पागल कुत्तन थोड़ी न काट राखी हूँ, खामखा ही सर पर चढ़े रहो। बेरा, मैं किसके बारे में के बात करण लाग रही हूँ? मैं प्रिया के बारे में बात करूँ हूँ, समझ गई? तू तो किमे लेण जोगी होई है ना, तन्ने तो ठा दिए दोनों हाथ। ईब सै ना, जो बात हो ना, वा होण दिए। तेरे ती न्यू समझाण नै आड़े ती ल्याई हूँ मैं। कदे पाछे न्यू कहवे ना, अक मेरे आगे के तन्ने बताई थी, मेरे आगे के तन्ने जिकरा करया था। माँ, अपणा आले लक्षण शुरू कर दिए के, हैं? इसी औलाद ने ढंग का लक्षण दे दे ना, अपणी कमाई तै खाणा सिखा दे ना, कद ताईं दूसरे की कमाई पर नीत गेरी राखेंगे, हैं? या ईब ले आओगी, ईब 24, नू थोड़ी ना कि पूरी साल ले आई जाओगी। तू ले आई, मैं तो कोना ल्याऊं। बस तो फिर फालतू बोलना। थारी कमाई तो पार पड़ेगी, उनकी कमाई तो पार कोना तेरी मेरी कमाई छोड़े तू। तू, मैं न्यू कहूँ, बस अपने होठां नै बंद रखिए, इसे कर लिए जो सुई तै सीम रखे हैं। और बार बार मैं या बात मन्नै समझाण की जरूरत ना पड़े, ना फिर मैं समझाया ना करती। तो मैं क्यों बोलूंगी माँ? मन्नै तो बोलण दे, तू होया करे, तेरे उचट उठ्या करे, तेरे उचंग उठ्या करे, मन्नै बेरा तेरा। ठीक है, नचलाई कोना डटती, नचलाई डट जा तो मन्नै बेरा है, सारी बात मैं सुलझा लूंगी। तो हिसाब की बात तो कही जागी माँ। के कहेगी तू? जो इब कहण लाग रही हूँ। और थमनै कड़वी लागे मेरी बात है, चाहे एक बार कुहा लो, चाहे लाख बार कुहा लो, हिसाब की बात तो मैं मन्नै कहूंगी। तेरी कोई बात ना तो सुणनी, ना मन्नै तेरी बात में कोई इंटरेस्ट, ठीक है? तेरे ते सिर्फ जो बात बतानी थी, वा दे ही बता। इस बात पर बस अपने दिमाग में भरे राखिए, और कुछ ना चाहिए मन्नै। अर एक बात और बता दूं थमनै, या हराम की कमाई है ना, या दुखी करया करे, तेरा मैं कली करेंगे कट कट के ना। जब लक्ष्मी माता खुद मेरे घरां चाल के आणा चाहवै है, तो क्यों रोके है बाणे? हैं? अरे लक्ष्मी का अर मेरा तो बहुत पुराना याराना है, मेरे धोरे तो जाए कोन्या या, डगाए कोन्या, मैं खंदा दूंगी जब भी ना जा। किते न किते घूम फिर के आणी आड़े है, तो हिसाब तै। माँ, इन बातां तै मन्नै कोई लेणा देणा कोनी। अर रही बात तेरी प्रिया बहू की, तो उसतै भी मन्नै कोई लेणा देणा कोन्या। वा जाणै अर उसका काम जाणै। हाँ, बस सुणेगी तो वा सुणेगी, धन ल्याओगी तो वा ल्याओगी। पर रही बात मेरी, तो मैं न तो सुणूं अर न मैं धन ल्याऊं। मेरी बात सुण। ठीक है। जो तन्नै बात कही है ना, मैं इतना ही चाहूँ हूँ। घणा होठ पीटण की मेरी भी आदत ना है। और अगली किमे पूछेगी तो मैं तो बताऊंगी। के बताओगी तू? ठीक है, और किमे देख लेगी, तेरे लक्षणां का बेरा है, किमे तो तू दिखा देगी, क्योंकि तन्नै तो अपनी औकात दिखाण का मतलब रही जा ना। हाँ, मेरी चिंता ना करे तो तू। तो तेरी टेंशन लेणी तो छोड़ राखी माँ, तेरी टेंशन तो मैं भी ना लूं। बस, जितना तू बोली है ना, इतना ही रख दिए, और इसतै फालतू मन्नै किमे ना चाहिए। यही बात थी ना, बोल लिए। यही बात बोलण ती इतनी दूर लेके आए थे के? उड़ै कमरे में बता देते बात। ईब चली जा कमरे में जब, ईब कौन नाटै है तन्नै? हद होया करे माँ, अर वा हद तन्नै सारी पार कर राखी है। जाण तो लाग रही हूँ। बोले। के बात? के आ रहा ऊपर में? किम्मे ना, के आव था? तो? बस आव तो है, बस कर्जे आला का फोन आव। सीधी नू कह, कह तो रपी दे दी, ना जान तै मारांगे, कह तन्नै घर तै ठा ले जावांगे। इसा के करोड़ 2 करोड़ कर्जा हो गया जो इतनी बड़ी बात करण लाग रहे हो थम? करोड़ 2 करोड़ कर्जा कोनी, बस 5 लाख रुपये है, उसे में लोग नू जात तारण लाग रहे हैं। अर ये तो 5 लाख सै, 100-200 खातर लोग जात तार दें घर का आगे। 5 लाख रुपये? थमने इतना कर्जा किस में का कर लिया? और चलो कोई बात ना, नौकरी ना लाग रहे हो, बीजा कर्जा, फिर यो तो घणा कोनी दोनों भाइयां खातर। नौकरी खातर नहीं, कम तै कम कर्जा खातर तो कमाण लाग जाओ। नू देखो, किते दिहाड़ी मजदूरी भी करो 500-700 की, तो दोनों भाइयां के मिलके 30-40 हजार रुपये बणे महीने के। के कर्जा कोनी उतरे उसमें? कर्जा कोनी, उसमें ब्याज भी ना उतरे। अर सैनी, मैं आप नू सोचूं था कदे खुद का कर लूं, कदे सरकारी लाग जाऊं। भाई है, भाई शुरू तै दुखी होण लाग रहा, कदे खेती कानी देख ले, कदे किते। कर्जा आला आदमी खुद का धंधा कितना कर लेगा, नू बताओ पहले तो मेरे तै। खुद का घर का बिजनेस भी वो ही कर सके जिसका बैकग्राउंड अच्छा हो, जिसका बैंक बैलेंस हो। तू बैंक बैलेंस की बात करे सै, अड़ै सांझ के चून के टोटे होए रहे, इसी बन रही है, ये कर्जा होया बाद। तो इब कमाण की सोच लो, इब भी घणा टेम ना लिकड़या है। और कर्जे आले हैं, उन तै माँ की बात करवा दो एक बार, और डट जाएंगे साल 6 महीने। वो किसे तै कोन डटे, ठीक, माँ की कराओ चाहे भाई की कराओ चाहे खुद कर लो बात, ना मानना भी। मैं तो बस एक बात कहूँ था, बाबू ने कह देना कि 5 लाख रुपया का जुगाड़ कर दे। नू है, उनके वो रिटायरमेंट वाले भी आ रहे थे यार, किमे उसके पेंशन के भी आंदे होंगे। अर हाँ, तेरा भाई भी तो लाग रहा सै। लाग तो रहे हैं, पर जी आपने बेरा आज के टाइम सबके माटी के चूल्हे हैं, नू तो सै कोनी, उनका खर्चा कोनी, घर में जितनी कमाई हो उतने खर्चे हो जाए, किमे ना जुड़ पाता। सैनी, तीन तीन कमाई हो जाएंगी इब तो। नू देख, तेरी भाभी भी लागण के मैं सै, कदे भी लाग जा। और पहले दो कमाई आओ है, तो देख, सारा लाग जा तो। कोई ना, बात तो मैं कर लूंगी, आप इतनी वो ना करो। पर फिर मैं नू सोचूं, जब 5 लाख की बूझूंगी तो 7 लाख ही बूझ लूं। 5 तो कर्जा आला दिए जाएंगे और 2 लाख नू है किते फार्म फुर्म भर दो, नौकरी खातर भरे जाएंगे। हाँ, सही कहना, ना तो मैं तो नू सोचूं था, 5 लाख रुपयो कर्जा उतरया पाछे किते ब्याज ने ठा के अर काम धंधा शुरू करूंगा मेरा। ना, कित्ते भी आज नै ठाण की जरूरत कोनी। मैं एक बार बाबू तै बात करूँ, भुंडी तो होएंगी तो ठीक सै, और थोड़ा सहारा लगा देंगे। घर क्यां तै बात करण में भुंडी होणा के होता है? तेरे घर क्यां की बात अलग है भाई, भाभी आए पीछे बात अलग हो जा है। किमे अलग कोनी, तेरी खातर तेरा भाई भी अच्छा, तेरी भाभी और भी अच्छी सै, ठीक? तो बात करेगी ना तो के बेरा बैठ जा। चलो कोई ना, मैं बाबू तै, पर हाँ, एक बात और देखो, थाम बा कहावत साची ना कर दियो, रिश्तेदारी में पैसा लेणा बिल्कुल ठीक ना है। थाम मेरे बाबू के रुपये सूद समेत वापस लौटाओगे। पागल हो रही के? पाई पाई चुका दूंगा, नू टेंशन ना ले। चलो ठीक सै, तो करूँ मैं बात, और नू चिंता ना करया करो। के हो गया, कर्जा भी माणसां का ही हो है। देख ले, पाँ में जेवड़ा फंसा लिया कड़ै, इसनै काढ ले। न्यूए बेरा है कोनी बच्ची नै भी, कदे गळ नै खिंचवा ले सै, कदे पाँ में अलझवा ले सै। के हो गया बाबू? अरे भाई, या बच्ची सै ना, ये देख, पाँ में जेवड़ा अलझा दिया था, या गळ घुट ज्या यार, इन्हें बेरा है कोनी, बाळक सै। कोई बात कोनी, मैंने कौन थी उसका, सुनीता कहूँ हूँ। मेरे भी हमेशा प्रिया की बात, जिठाणी है ना, उसका नाम याद आ रहा है। प्रिया का फोन आया था। अच्छा, के कहती बेटा? वा नू कहती बाबू, रुपया की जरूरत सै उन्नै। हाँ बेटा, रुपया की जरूरत पड़ गई और कितने के रुपये चाहिए? बाबू, 7 लाख रुपये मांगे हैं उन्नै और देणे पड़ेंगे आपनै, इब का आप नाट भी नहीं सकते। भाई, 7 लाख रुपये, इसी के जरूरत पड़ गई? के करेंगे इतने रुपया का? होगी जरूरत, इब अगली नै मुंह करके मांगे हैं तो मैं जरूरत क्यों पूछूं थी, आप बताओ। अगर जरूरत पूछूंगी तो वे नू सोचेंगे एक एक चीज का बारे में जानने की कोशिश करे भाभी। और ल्या दो ना, आपकी तो छोरी है, कोई और थोड़ी ना है। बेटी, बात तो ठीक सै तेरी, छोरी तो मेरी ए सै। फिर देख, कितने तो रुपये सै, और नू कहा करें सैं बड्डे स्याणे, और रिश्तेदारी में रुपये दे दे ना, तो रिश्तेदारी भी खराब हो जा है और रुपये भी चले जा सैं। अरे बाबू, अगर किसी कारण तै छोरी नै दुख होता हो तो के उसके नहीं साधनी चाहिए? ब्याह में भी तो इतना दान दहेज देवां हां, अगर दोबारा उसनै जरूरत है तो रुपये मांगे तो कोई बड़ी बात तो कोनी, दे सको हो आप। बेटी, मैं तो धर्म संकट में घेर दिया, नाटूं तो मर गया, हाँ भरूं तो मर गया। बाबू, धर्म संकट में तो आप जब फंसते ना, जब मैं रुपया की नाटती और आप जानबूझ के देने की कोशिश करते। आज तो मैं खुद कहूँ हूँ के दे दो, फिर देते क्यों कोनी आप? बेटी, पीसे का इसा ए काम हो सै, मन्नै बेरा, दुनियादारी देख राखी सै। अगर रुपया लेण देण जड़ै करै ना, उड़ै व्यवहार भी खत्म हो ज्या अर रिश्तेदारी भी, भुंडे मुंह होंदे हांडे। अगर डूबेंगे तो डूब जाएंगे बाबू, और के कर सकां हां, नू सोच लियो, कोई बात कोना भाई, छोरी का ब्याह में लगा दी मन्नै तो और। चलो बेटी, चलो कोई ना, मैं जा हूँ बैंक में, और बैंक में तै ल्याऊंगा और दे के आऊंगा। इब के कर लिए, के करूं भाई, मांगे लिए तो इब नाट्या भी को जा नै। बैंक की कॉपी ले आऊं आपकी? हाँ, लिया भाई। हाँ, ले आई। ठीक सै, मैं उरै बैठा पौली में। अच्छा। देख के खराब माटी करी है, मेरा डंगा खिंडा दिया। ओए होए होए, सारे कंडे तो होएंगे। ये इसी आंधी आई, सारे बाड़ के देखियो, लाकड़ी बेरा ना चुक गई, उड़ के ना बेरा कोनी। तो एक काम कर, आ झाड़ू लिया, आ झाड़ू लिया के ना सारियां चुग ले। या आंधी भी है ना, माँ की ढाळ है, अगला घर ना कती साफ कर दे है, है ना? माँ की ढाळ क्यों है? किसका बोलण लाग रही तैं? मुंह संभाल के बोल्या कर, किसके बारे में बोल रहा है? मैं तो अपना मुंह संभाल के बोलण लाग रही हूँ, पर थम अपना होश संभाल लो, होश में सो कोन्या? हम तो होश में सां, पर मन्नै इसा लाग्गै है, होश में तैं कोनी सै। क्यों? तेरा दिमाग में तो के तो घणा चालै है, के दिमाग सै कोन्या? दिमाग सै क्यों ना, दिमाग तो भतेरा है। फिर? मैं तेरी माँ खराब करे रखा है आधा दिमाग तो मेरा। मेरी माँ क्यों खराब करी रखा सै? एक बात बताओ थम, थारी कमाई तै पाला कोन पड़दा के, हैं? दूसरी कमाई पर नीत डिगाई रखा माँ। किसकी ले ली कमाई? कमाई की, मेरा बाप का तो के डंड मांगा है, मेरा बाप की कमाई तो बहुत औखी है खाणी। फिर तेरे बाप के घर तै ल्याई देगे। फिर औखी क्यों बोलण लाग रहे हो? मैं औखा कोनी बोलता, औखा तो बुलवाण लाग रही सै, इस मारी बोलूं सूं मैं। मेरी माँ के बारे में उल्टा सीधा बोलण लाग रही तैं। तो थारी माँ इतनी भली कोन्या, अर ना थाम इतने भले, जो थारे बारे में किमे ना बोलूं मैं। अच्छा, मैंने के कर दिया है? थारा तो आराम तै काम करण लाग रहा था ने, बिन काम ना आके चा चा करण लाग रही रे। तो थारी माँ के लखण सुण लो ना। के सुणी बता? वा प्रिया का नहीं, उसका पाछा पड़ेगा, अपना घर तै धन लेके आ, क्या हाथ जात दिखाण लाग रही है। वो मेरी माँ का काम सै, धन मंगवाओ सै, ना मंगवांदी, तो अपनी औकात में रहा कर, औकात तै बाहर पां टेकेगी, पां पाट जाएंगे, ध्यान रख लिए। तो ये बात अपनी माँ ने समझा लो ना, औकात तै तो बाहर वा ए जाण लाग रही है, मन्ने की औकात तै बाहर जाणा। तै चुप कोनी इसके के? मैं तो चुप ही मेरी माँ जो करे कर लेण दे, के दिक्कत आओ तेरे? हैं? आप तो किमे लेके कोनी आई, उसने कोनी लेण दे। मैं क्यों कोन लेके आई? हिसाब का तो सब कुछ लेके आई हूँ, पर काला सिर आला का भरया कोन करया करे। हिसाब का कोनी चाहिए हमने। तो अपने कमाई का लेके आओ, ना कि दूसरे की हराम की कमाई खाण की आदत ना गेरो। वो म्हारा काम सै, हराम की खावां के खुद की कमाई खावां, ठीक सै। मेरे तै कह दे हो कि मुंह बंद राख लियो, माँ भी मेरे तै न्यू कह दे मुंह बंद राख लियो। जब कोनी रोकै, तू लोगां नै सुणा दे। लोगां नै बेरा ही थारी माँ के जात का के है। धन की आग लागी रह है। क्यों झाड़े ले, हैं? झाड़ा लगवा बिना तेरा मन है कोनी, तेरा दिमाग सेंटर में आ जा, पाछै घसड़ देणी ही। तो हिसाब की बात कहूँ मैं, माँ नै समझा ल्यो, इब्बे भी टाइम है, निकाल ना, जेल के चक्कर खाओगी ना, अपना आप ही ठिकाणा आ जाएगा दिमाग में। समझा दूंगा माँ नै, जा तू काम कर ले। कर ल्यो। और प्रिया का आगे जा ना करिए। अच्छा। जा। सारा बेरा प्रिया नै, थोड़ा और बेरा लाग जाएगा। एक अंडे ठाण लागे, फिर सारे ठा दो इन्नै। ठा दे कोनी, झाड़ू लिया और झाड़ू लिया तो ठा इन्नै। दिमाग खराब करे। छड़े ठा तो मार राखी थारी माँ नै। भाई, ये लुगाई कोनी मानना। देख, मैंने लेके मानना की और किमे कोनी। समझ में आओ कोनी इसका। दीपक बुलाया था, बेरा ना कित चाल गया। यो छोरा कद्दे टेम पर नहीं पावे। चौधरी आ गया के? ले आया तेरा रुपये। चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम जी। ठीक सो ना? हाँ, ठीक सां जी, थारी सुनाओ। बैठ जाओ। हाँ, हाँ, बैठ जाओ, आप भी बैठ जाओ। कोई बात ना, बैठे हाँ। अरे बैठो ना उरे ना। ना, कोई बात नहीं, के बात है जी? ओहो, के बात होगी बता, आजो। कोई बात ना। के सिराणा पता लग रहा है, हाँ। हैं? और सुनाओ, तबीयत पाणी ठीक सै ना? आदर मान, इज्जत आबरू होया करे ना, कति जमा बढ़िया। ठीक सै जी। मौसा राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सै। अरे कुर्सी लिया ना बेटा। जा लिया। कुर्सी जरूरत सै, माँ तै भी अच्छी बात करे। और चौधरी साहब ने बताओ। बस खूब मौज है जी। ठीक। हाँ, थारी सुनाओ। बस हम भी, दया है आपकी। चौधरण, मेरा तो छोरी तै मिलण नै जी कर गया, मखा चल फेटे आऊं। मौसा, यो काम तो बढ़िया कर दिया थमने। न्यू है, आंदा जांदा रहना चाहिए आदमी नै, मिलते जुलते रहो, म्हारा भी जी लग गया रहा इस बहाने। चौधरी साहब, सही बात है। आए गए की असनाई होया करे। हाँ। और वो पहले जमाने थे, अक बाबू, माँ, बेटी का पाणी भी ना पिया करती। आजकल वो रिवाज रहे ना रहे। एक बात बताऊं, वो रिवाज तो गलत थी। न्यू कह बोले, बेटी का बाप कोन जा रहा, दुश्मन का कोन जाया करे सै। बेटी दे राखी सै। सही बात। और बेटी दे के बेटा ले राख्या। पाणी, अरे चाह की कह देना है, दीपक। कोई बात ना, बतलावां, हाँ। लो, पाणी पी ले। ले आओ। ओहो, चौधरी साहब, मुंह ना लगा लियो है, बता। हैं? गिलास का मुंह लगाए पाणी पियो ना, जे तिस ना मिटे, और रोक लगा के पियो ना, तो तिस मिट जा, और न्यू हो जाए पाणी पिया सै। और फिर मैं तो एक बात कहूँ तमने, ये रुपये ले आया सूं, ये संभाल लो। रुपये? मौसा, क्या के रुपये लेके आए हो? चौधरी साहब, रुपये किसने मंगा लिए? म्हारे घर में तो कोई साजी कराए कोनी, जो रुपये मंगवाने हो हमने। प्रिया का फोन गया था, our new बोली, काम कोन चाल रहा, 7 लाख रुपये बब्बू पूछा। ओहो। फिर मैं कहा, पूछाऊं के, मैं लेके आ जाऊंगा। ये प्रिया तो कति बावली सै री। क्यों गया? अरे, उड़े मंदिर में गए थे। अच्छा। और मैं उड़े भाई, भाई बात सै, तम लायक कोनी रहे चौधरी साहब ये किते। हाँ, मैंने सोची, ये माता रानी, मेरे बेटे लाग जा, किते कढ़ाई कढ़ोई बोल दूंगी। देखा किते सुने ले भगवान। वा किते प्रिया ना सुन ली वा बात। बोले, माँ, के बात होगी? मखा, बेबे, मैं तो न्यू न्यू आऊं सूं। हैं? ए ले, इस सब बात, कोई बात हुई भाई ये? हैं? मौसा, एक काम करो, अपने ये रुपये ल्यो, थारे उल्टे ले जाओ। हमने 1 रुपया कोन चाहिए, रिश्तेदारी में तो रुपया लेके ना बेहुदा कुहाणा हो आदमी बेटा, बेटा, किसी बात करण लाग रहा है? रिश्तेदार रिश्तेदार का काम ना होगा तो फिर फायदा के रिश्तेदारी का? फिर भी मेरी बात सुनो, हाथ जोड़ा, फिर भी, सॉरी। फिर भी। Ready, roll, action. फिर भी चौधरी साहब, हाथ जोड़ा हाँ, देख इसे बोझ तला हमने ना दाबो। म्हारे घर का काम तो म्हारे पीसे तो चलेगा, और मैं कितना आप कर लूंगी, कोई दिक्कत वाली बात ना। गाम राम बतेरा बड्डा है। और के, म्हारा के माणस मर रहे हैं? कोई बात, रुपया कोन दे कोई। कोई बात कोनी। देखो, मेरा बाप जरूर मर रहा है, पर हम किसे घर में जाके न्यू कह देना, हमने 5 लाख चाहिए, 10 लाख चाहिए, फट देनी मिल जाए है। तो तामी न्यू क्यों सोचण लाग रहे सो? मैं भी तो तेरा बाप का सामान्य सूं। अरे एक बात बताओ, रिश्तेदारी है ना, तो उसमें देख, आज तो हमने काम पड़ गया, कल न मन्ने भी काम पड़ गया। न्यू कहा करे सै, रले हाथ पे करे हैं। अरे मर्द, उस टाइम पर ना होए जिब के कर लेंगे, हैं? तो इमन मन आप रुपये दे जाओ और आपने काम पड़ जा, आप उल्टे मांगण लग जाओ, म्हारे धोरे ना होते। देख चौधरी साहब, देख इतना बड़ा वाह, कोई बात कोनी, ये तो कहण की बात है एक। ना। तामे है ना, ना कर, देखो, ईब है ना, तेरा काम साध ल्यो, अपना कोई कारोबार कर ल्यो, और भगवान सुनेगा, माता रानी सुनेगी, बढ़िया काम चलेगा जी, दे दियो अपने। चलो, ठीक है, थम इतना प्रेशर के रहो, कोई बात नहीं। लो। हाँ, ल्यो, संभाल लियो, हैं? सोच ले, मन्ने तो अच्छा कोन लाग्या यो। मैं तो मना टू सूं। दीपक, देख ले बेटा, मेरा मन कती नहीं मान रहा, इन पीसा ने रहण दे, तेरे मौसा ने उल्टे दे दे बेटा। माँ, कोई बात नहीं, मौसा दे है, तो भाई कोई बात नहीं, रुपये तो संभालने पड़ेंगे। मौसा, 7 लाख रुपये कहे हैं। हाँ, 7 लाख रुपये बेटा पूरे, हाँ, संभाल लिए, गिण लिए अपने। मौसा, म्हारा जी होटल कोनी था, पर होंगे, उस टाइम थारे ब्याज रुपये दे देंगे, ठीक सै? बेटा, कोई बात कोनी, देख मेरे धोरे भी कोनी थे, मैं भी ओळ सोळ करके ल्याया सूं किते, अर अगला तै न्यू बोल्या, अक छोरी के दे के आणे सैं, वो भी नाट गे, न्यू बोले, ब्याज की जरूरत कोनी, सागी सागी रुपये दे दियो, कोई दिक्कत कोनी। ना, ना, ठीक सै, म्हारे काम आ जाएंगे इब, और हम थारे ब्याज समेत दे देंगे। ब्याज, एक बात है चौधरण, किसी बात करो सो, रिश्तेदारां ब्याज लेवांगे तो डूब के मरण का काम सै। आज तो आपने इतना बोझ चढ़ा दिया, सच्ची बताऊं, नाड़ै ना उठती। कोई बोझ कोनी चढ़ाया। अच्छा, न्यू बताओ, प्रिया कठै है? प्रिया भीतर है जी। अच्छा। हाँ, फेट ल्यो आप। हाँ, तो मिल ल्यूं मैं एक बार। एक बार मिल ल्यो। जीजी, अचानक आ गई, बताए भी कोनी ना, फोन फान करे कुछ। भाभी, बस काम ए इसा हो गया था, के बताऊं मैं। इसी के दिक्कत हो गई थी? भाभी, मेरे तो नू नहीं समझ में आ रही, कहूँ क्यूकर तेरे तै। शर्म भी आ रही है और नू भी सोचूं कि थम तो मेरे अपने हो, मेरी बात समझोगे। ऐसा के हो गया? और फिर अपने घर आते हैं ना, किसी शर्म? भाभी, घर नै तो आओ जाओ चाहे सौ बै, पर बार बार घरक्यां में भी हाथ कोनी घाल्या जा। वो बाबू रुपये दे के आया था ना, वे रुपये तो नू ही हो गए बस उर-फुर। और 4 एक लाख रुपया की और जरूरत थी। जीजी, बड़ा कर्जा थारा? भाभी, कर्जा तो 5 लाख ए था, पर बाबू मेरे जेठ तै दिया है वे रुपये, और उनने बताई भी कोन्या, वे ट्रैक्टर लिया है उसका। इब बता, के करां भाभी, कुछ समझ में ना आ रही। और थमने ना बेरा, कर्जा आळां की वजह तै मारण मरण आळे काम हो रहे हैं। काल नै माणस हानि होवै, इसतै बढ़िया ठीक है रुपये दिए जा तो कर्जा उतर जा। हाँ, हाँ, इसतै बढ़िया ठीक है, पीहरियां नै मार के ले जाओ ना रुपये। भाभी। शर्म तो कोनी आई होगी थमने थोड़ी बहुत? और फिर ऊपर तै नू और कह मन्ने शर्म आई, तो शर्म आती ना तो उरे कोनी आओ और थम। भाभी। 7 लाख रुपये थोड़ी रकम कोनी होती। बेरा मन्ने, पर एक बात बता, मैं कित चली जाऊं भाभी? मेरे धोरे कोई दूसरा घर थोड़ी है। तो हम कित चली जावां? थोड़ी है। हम कटोरा ठा ल्यां के? थमने बेरा है, बाबू ने ना साफ नाट दी थी कि 1 रुपया कोनी दूं, रिश्तेदारी बिगड़ा है, और थम तो फिर आगी जीजी। भाभी, फिर अपने किसी चीज की कमी थोड़ी है, दाऊं तो भाई की तनख्वाह आण लाग रही, बाबू की तनख्वाह आ रही, तो फिर इब बालकां चिलकां का भी खर्चा कोन्या भी। तो जीजी, बालकां का तो खर्चा कोनी, लेकिन आगे बालक होंगे तो के, उनका खर्चा पाड़न ने कुछ जोड़ां भी हमी, अक सारा थारा दिखा द्यां। बेरा मन्ने कितने लपोसे लगाए थे 7 लाख रुपया खातर, और 7 लाख भी बाबू ने नू दिए थे कि कुछ टाइम बाद थम वापसी दे दोगे। इब थारा जेठ बरता है या थारी सासू बरता, उस बात तै हमने के मतलब है? तो भाभी, गलती बाबू की भी है जो मेरे जेठ तै पकड़ाया। थारी सासू उठाए बताई, और थारी सासू ने कही थी कि तू ले ले बेटा, इब वे गेम खेले, उसमें म्हारी के गलती है? तो कोई ना भाभी, फिर के हो गया, मेरे तो थामे सहारा लगाओगे, बेटी का तो के सासरा के पीर, और कोई तीसरा घर थोड़ी हो है। जीजी, थम अपना सासरा ढोण लाग रही, और मैं मेरा सासरा कुकर उजाड़ूं, एक सोचण की बात सै ना। भाभी, उजाड़न की कौन कह है? नू तो सै कोनी भाई कोई दिहाड़ी मजदूरी करे है, बाबू करे है, सरकारी तनख्वाह है तो आई महीने आनी है थारे। तो जीजी, 4 लाख थमने दे दूंगी, बेरा है। बाबू ने एफडी बाबू ने करवा राखी, प्लाट बाबू ले, कदे किला ले ले है, तो के हमने रुपये ना देने पड़ते? फ्री में थोड़ी ना हो जाए सारी चीज। तो भाभी, भाई तो कहूँ, इतनी प्रॉपर्टी है, कोई भी चीज डिगा दो और अगर मतलब हद होगी थारी तो, एक बार जीभ भी कोना कांपती ये बात बोलण खातर के प्रॉपर्टी डिगा दो, अगले के किल्ले बिकवा दो ना, जब उनका कर्जा है तो 5 लाख कोई बड़ी रकम कोना, उतर जाएगा सहज सहज कमा के ने। भाभी, अगला तो किमे काम धाम करता ही कोना, एक किल्ले तो है जिनका सारा कमा के खा रहा है। तो थम गलत रास्ता क्यों दिखाण लाग रही हो? उरा आ जाओ मांगण खातर, उन्हें कहो ना कमावे, जोर पड़ेगा। तो भाभी, मैं तो बाबू वाली तनख्वाह की बात कर रही हूँ, तेरा इतना जोर क्यों पड़ रहा है? क्योंकि 7 लाख रुपये ना बाबू ने कोन दिए, साफ नाट गया था बाबू तो देण ने। बहुत मुश्किल ते दिए कढ़वा के ने, उसमें भी 20 बार आनाकानी करी, जिब भी मैं धक्का मारा था। अरे भी जीजी, बातें करके देख सकूं मैं, प्रेशर कोन डालूं इबका। भाभी, तू कर ले ना बात, बस ये 4 लाख करवा दे, मैं तेरा गुण एहसान जिंदगी में भी ना भूलूंगी। और मन्ने पक्का यकीन है तू करवा देगी। ठीक सै, करके देखूंगी बात, जब मान गए तो ठीक है, धक्का कोन कर सकती जीजी। ठीक सै भाभी, तू करिए बात और कोशिश करिए पूरे रुपये बन जा। तो फिर पैसे लेके जाओगे ना? हाँ। ठीक सै, तो बात करूँ बाबू तै, हैं? आ जाए एक बार। ले आऊँ, चाय पानी ले आऊँ तन्ने। छो तो भाभी ने भी सच आया हो। अरे बेटी प्रिया, तू एकली आगी, बटेऊ नै सेती लिया बाहर। बाबू, इबकी बार तो मन्ने आंदी हाण शर्म आ रही थी, उनने तो के गैल ले ल्याऊं थी। बस पूछो ना, मजबूरी का ए काम इसा हो रहा है बाबू, ना मैं थमने दुखी करके राजी कोन्या। बेटी, माड़ा मन क्यों करे? तेरा बाबू जियो सै, तेरी माँ तो मरी सै, इब तेरी भाई रहा, तेरी भाभी रही, तू क्यों चिंता करण लाग रही? बाबू, बस यो ही भगवान का शुक्र है, भाई भाभी लायक मिल गए, ना तो उरे पैर धरना भी औखा हो जा। काम तो मन्ने इसा कर राख्या है। ए लाडो, तन्ने किमी गलत काम कोनी करया, तू तो बटेऊ खातर करण लाग रही सै। देख, उनका काम चल जाएगा तो आराम हो जाएगा। रपिये के है भाई, फेर मिल जाए मन्नै तो, और कोई चिंता ना करया कर रपिया की। फिर भी बाबू, इतनी बड्डी रकम न्यूए थोड़ी दी जा है, अर वो भी ब्याह बाद सब नै लोभ हो जा है। भाभी चाहवै तो 1 रुपया भी ना देण दे, थाम थोड़ी ऊपर बळ होके दे दो। वो बताओ, थामनै बेटे बहू चाहिए पहले। बात तो बेटी ठीक सै तेरी, फिर देख बेटी भी तो चाहिए, अर कोई माँ बाप इसा कोनी जो नू सोचै कि मेरी बेटी दुख पावै। सब नू सोचै मेरी बेटी राज करै, सुख तै रहै। बाबू, बस मैं थारे तै यह कहूँ, थारी पाई पाई वापस लौटा दूंगी मैं। नू है उस 7 लाख में ट्रैक्टर लिया है, तो उन तै भी किमे काम धाम करेंगे, नू तो सै कोनी। बाबू, थाम चिंता ना करो, थारी पाई पाई वापस लौटाऊंगी। इब उननै भी अगर ट्रैक्टर लिया तो किमे सोच समझ के लिया है बाबू, क्यों खेती बाड़ी में जितनी कमाई होती उतनी बाहर दी जाया करती ट्रैक्टर आळा नै अर इननै। ठीक सै, घर का हो गया तो नू है खुद का भी कर लेंगे और बाहर भी कर आवैंगे, कमाई का ही साधन लिया है। तो बेटी बहुत बढ़िया काम करया सै, अर मन्नै भी बेरा सै। देख, किमे काम धंधा करेंगे ना, जिद्दे आमदनी होगी, फिर ऐल फैल भी कोनी किम्मी, राह जाणा, राह आणा, अर रपिये ना किते धंधा में लाओगे तो बढ़िया है सै। या ही तो बाबू, नू है किसे में ऐल बैल हो, उसका कर्जा हो जा तो उसका तो साथ देण का भी जी ना करे बाबू। बाबू नै बेरा, बस टाइम में ही साथ आयो। भाई कोई बात कोनी, नू कहा सै ढलदी फिरदी छाया हो सै, कदे भाई दुख आ जा, कदे सुख आ जा। तो इब भाई थारे पर थोड़ी सी हाथ तंग था, तो कोई बात ना, मैं साथ दूं। अरे मैं के दूसरा थोड़ी सी बेटी, तू तो इसी बात करे सै, जाण तो किते पराए घर में जा रही है। बाबू, मैं नू कहूँ थी, भाभी नै बात तो करे ली थारे तै, तो पीसे लिया एक, क्योंकि फिर मन्नै भी बाहर हो जाऊं मैं भी। पीसे तो बेटी मन्नै ल्या के धर राखे सै, तेरी भाभी नै कह दिए, उनका छोरी आओगी, और फिर नू सै, कोई बात कोनी, मैं ल्याऊं बेटी, 1 मिनट रुक तू। हे भगवान, घणा ही साथ देण लाग रहे हैं, मन्नै तो इतनी उम्मीद भी ना थी कोई। ले बेटी, ये है ना 4 लाख रुपये सै, और दाऊ सुथरी ढाल संभाल के ले जाइए। ठीक सै हैं? बाबू, दाऊ ले जाऊंगी। देख बटेऊ आर नै छेती ले जा, आपे संभाल अर। कोई ना बाबू, इबकी बार तो बटेऊ नै ल्याऊंगी गेल्या, थारे रुपये वापस देण नै। हाँ, ठीक सै बेटी, कोई बात ना, हैं? और कोई ना, तू माड़ा मन इस तरह कर रही है, जाण तो। के करूँ बाबू, मेरा साची में जी दुखी पावै। मैं नू सोचूं, अक देखियो थमनै कितना परेशान करण लाग रही हूँ, ब्याह दी, थ्या दी, घर बार की कर दी, फिर भी थारे ये के परेशानी होती? बेटा बेटी की परेशानी थोड़ी हो सै। अर माँ बाप तो औलाद के काम आया ही करे सै। एक बात बता, दुख में काम नहीं आवेंगे तो फिर कद काम आवेंगे? अर ये रपिये सै, ये छाती पर धर के ले जाणे सै। चलो बटेऊ का काम चल जा, सुथरी ढाल कमाण लाग जा, तो देख तू भी राजी रहेगी, हम भी राजी रहेंगे। ठीक सै बाबू, जाऊँ मैं, हैं? हाँ। ये भाभी तो बाहर जा रही है, बेरा ना कब तक आवैगी, कह दियो उनतै, हैं? हाँ, कह दूंगा भाई। ठीक है। ठीक सै ना, ध्यान तै जाइए। ठीक सै। आ जांदी फोन कर दिए बेटा, नहीं तो मन्नै चिंता रहेगी। ठीक सै, जा लाडो। छोरी भी के करे बेचारी, हैं? कति मजबूरी सै जिद्दे आवै सै, ना कोई रपी मांग के राजी थोड़ी सै। चलो भाई, इनका भगवान है ना काम चलावै सुथरी ढाल, और रपिये आण लाग जाए तो मेरे भी आ जाए रपिये, कित जां सै। घणी आण ला दी छोरे नै। कोड बर फोन करया था, आऊं सूं, आऊं सूं। ए वो आ गया। रे तावळा आजा छोरा, देख राम भी राजी हो गया। जो कैसा ट्रैक्टर लिया हो तकाजे तै। हे भगवान। माँ, तू तो ट्रैक्टर बता किसा सै? ट्रैक्टर तो सही सै, देख ना। ये? राम भी न्यू कह सै, घणा भला काम कर दिया। जिस पे लिया था, रोणिया आ गया। न्यू बोल्या, भाई, राम बरस गया, ये तो मेरे किल्ले बो ल्यूं। माँ, के बात होगी? म्हारे पे बुआ लिए किल्ले ना, बो भी देवांगे। वैसे, हाँ। उस ती न्यू कहणी थी, अक तेरा काम तो होए जागा, चाहे हम बावां और चाहे तू अपने आप बा। अर एक बात तो सै माँ, 6.5 में बात बन गई, ताऊ सतपाल नै ले गया, 50,000 रुपये तुलवा दिए, साथ में कहा था 50,000 बच के तेल के, तेल लवावांगे यार, चलावांगे। अरे तू एक बार न्यून सी हो ले रे। क्यों गया? अच्छा, नजर तारा की के? और? यो काम ठीक हो गया माँ। देखिए माँ। ले भाई, तार दी नजर। हो गया बेड़ा गरक। म्हारे घर के ना, इसे गंदे हैं ना, इसा घर के किसे के गंदे कोन्या। मेरी बात सुने, जाके एक लोटा पानी का क्यों ना लियाई, गुड़ की डली क्यों ना लियाई, सेल कर दे है, हैं? अरे गल काटण नै हम चोर सां, हम चोरी तै ल्या रहे हाँ यो, माथे में रपिये मार के ल्या रहे हाँ। हाँ, पूरे 6.5 लाख, और हम के कोनी आवें रपिये, ठीक सै? अर रपिये दे के डॉक्टर लेके आए सां। अलबत्ता और सारा सामान। किमे देख रही हो तो बताओ, हैं? हाँ। अगली किमे ल्याणा ना, ल्यूणा ना, अर आई हुई चीज पे भी नाक मारै या। अरे घर नै चीज आई सै, लुगाई का काम के होया करै? पाणी से वो गेर सिला होया के ना टिक्का करै, नाल बांधै। अरे बांधेगी। बांध लिया, छोरी छापियां बुलावै। मन्नै इसी लागै, तेरी बहू गाइड सै, तेरी दुश्मन घणी सै। सै माँ दुश्मन, लागै मन्नै दुश्मन सै। काम में इसी टांग अड़ा देगी, शहरण बिल्ली की तरियां। जब वो काम हो ले, तो मेरे मुंह पर थूक दिए। अरे, ए बुरी शक्ल की। ट्रैक्टर घर ना खड़्या कोनी हुआ, उस तै पहला झा झा करण लागी। खाजली। जाकर एक लोटा पाणी का ल्याकर सेल कर दे इसकी। और थाली भी ले आइए, और छोरी नै बुला ले भीतर, वो आपको कौन सी पा जाएगी चाचा वाली। माँ बेटा इतना कितनी सुनाओगी, गलती होगी, मुंह में तै लिकड़ गई मेरे या बात। लिकड़ गई ना, तो अपने मुंह नै बंद रखा कर, इतना सुथरा कौन है तेरा खोलण का? वो नू कहा करे माँ, बिटोड़ा मत, हाँ, गोस्टे लिकड़ै, वो इसकी वो सौदा हो रहा है, गोस्टे लिकड़ेंगे। ये भी थाली लिया, चार बार। सिंदूर लिया, रोली और क्या होया करो। अच्छा देख लिए, आड़े रह गयो। अरे तू तो सामान भी सारा ही लिया आया। ए माँ, 6.5 में सारा सामान दे दिया अगला नै। अगला का अड़ रही थी, नू ले, बारिश तो होंदी कोन्या, अर भगवान नै देख के करणे करे हैं, बारिश भी होगी। ये बाहै 50 किल्ले। ए बेटा, इसका कहने का के है? खूब बाहिए इसनै। और के तो दमीड़ पाड़ दिए। नू देख ले, ये चीज तो बाहण की हो। हाँ, और एक बस ना, इसनै बढ़िया तरियां धुआ धू कर इसका बढ़िया सा। बारिश तो हो गया माँ, अगले धुआ के खड़ा कर रखा था भीतर। अच्छा। और छतरी गलवानी बस खाली आ। और के नाम सै रै? सोनालिका माँ। और भारा ट्रैक्टर लिया और है तू तो। देखिए, सारा काम एंडी कर रखा है। एक बात तो है। के माँ? रपिये तो ये अपने संदीप नै मंगाए थे, कदी फिर वो छोह म्ह आवैं ना। हे माँ, कितनी बावली रहगी। तन्नै शुरू में बालकपण तै म्हारे तै एक चीज समझांदी आई है कि भाई, जो भी चीज मिले, उन्नै मिल बांट के खाइयो। हैं, ये रुपये हैं तो मिल बांट के कमावांगे और खावांगे। इस 6.5 का यो आ गया, 50,000 तेल के बताए थे, तब 7 हो गए। और वो क्यों नाटैगा? फायदा तो घर नै हुआ है, चीज घर की चीज, घर में चीज आई सै। अरे नाटै तो कोन्या, फिर भी उसके सासरे तै आ रहे हैं ना, ज्यां तै कहूँ थी। ले माँ, मेरे सासरे तै साधन आ जा कोई, हम सारे चलावां रे, तू ए सौदा माँ, ये सासरे तै रपिये आए तो मन्नै बरत लिए, हाँ, के दिक्कत आवै है? भाई भैया किसी नै कोनी मांड्या माँ, और मैं कमाऊंगा, दाड़ दाड़ कमावांगे और कर्जा तारांगे। अरे न्यू ना कहती मैं, थारा सारा का साझे का ऐसे ही ट्रैक्टर। और फिर रही बात किसी का कर्जा तारण की, वो म्हारा सै कोन्या, हमने किसका कर्जा तारणा, ना तेरा कर्जा पैटे। बस, और है। बस। चल ना, माँ बाप बेदल कोन कोने आवे, कोने आवे। असली बेशरम सै वा। मींह आण नै हो रह्या सै, इसनै टीन तळै लगा दे। ए माँ, इबे कोन लगावां टीनां तळै, पहला तो तिलक तलक करवा दे, जा तावली ल्या। आजा, तू भी आजा। चल। नींबू भी कोन्या। सुणै के? के टोहण लाग रही? नींबू टोहूं थी। नींबू तो मैं ले आऊंगा, एक बार डकन जाऊंगा। वो बाबू आ लिया? हाँ, बाबू तो आ भी लिया और गया भी। गया भी? रोटी पाणी की किमे चाह पाणी की पूछी कि नहीं? हाँ, चाह पी ली थी बाबू नै। और रोटियां की नू बोल्या, खा के आया हूँ, नाश्ता करके आया हूँ, इब टेम ना होया बेटी, ना मन्नै भूख, जा के खाऊंगा। अच्छा। तो हमनै तो बाहर घूमण तै ही फुर्सत ना मिलती, बूझैं थे आप खातर भी। फिर अरे मैं तो कोई काम खातर जा रहा था। वो रपिये कड़ै हैं? रुपये माँ धोरै हैं। माँ धोरै हैं? हाँ। क्यों? बाबू रपिये दे गया, माँ तै दे गया है। तेरे तै कोन दे यार? पागल तो नहीं हो रहे हो थम? मैं उड़ै गई हूँ, जब तो अच्छी भी लाग उड़ै रपिये लेंदी, घर नै उरै आए हैं तो माँ तै ही पकड़ाऊंगी इतनी रकम तो कि मेरे हाथ में दे जा। चाला कर दिया तन्नै भी। छोह में क्या तारे हो? अरे तो कम से कम वे रपिये तू धर ले यार। हे, थमनै जरूरत है ना, तो इब ले लो माँ पै। थारे खातर दे के गए हैं। 70 ढाल का मुंह बनाओगी, मेरे रपिये फिर भी। क्यां तै बनाओगी 70 ढाल का मुंह, जब मेरे बाबू नै दे रखे हैं, और वो भी भूंडा लाग्या करै। इब एक बात बताओ, ब्याह में टूम घाली थी सारी कित है? माँ धोरै धरी होंगी। फिर इतनी इतनी रकम मैं अपणे धोरै धरती सुथरी ना लागूं जब तक सासू जीवै है। चल ठीक सै, उन बातां छोड़। माँ बाहर है के? बाहर नहीं है, पूरे 7 लाख है। माँ तै दाऊं बता दियो, 5 लाख तो देणे हैं, 2 लाख नू नू काम में लूंगा, पूरे ले लियो। ठीक सै। ठीक सै। कर ले काम तो। बता, किसा छोह म्ह आया है, जाणता हाँ वे रपिये कितै उड़ा के आओगा, और माँ उड़ाण ना दे। ठीक है, कर्जा आळां तै देणे हैं, माँ क्यों नाटैगी भला? और माँ तो खुद नू चाह्या करती कि कितै रुपयां का जुगाड़ हो जा, तो ये नौकरी धंधै लाग जा। बेदिमाग का। ये के फूट रही सै, अड़ गई। माँ! माँ, वे रपिये कड़ै धरे हैं? कौन से रुपये? जो मेरा सुसरा दे के गया था 7 लाख रुपये, वे कौन से? उड़ै देखे नहीं तन्नै रुपये धरे? उड़ै रुपये? कड़ै? बारणे आगै। बारणे आगै किमे कोन धरे। और वो किसका डांडा खड़ा कर रखे हो ट्रैक्टर? ओड बड़ा ट्रैक्टर किसका आ रहा है यो? वो ही तो रुपये हैं। वो रुपये हैं? मतलब? मतलब 6.5 का तो ट्रैक्टर आ गया सामान समेत, और 50,000 रुपये उसका जमा करवा आया पेट्रोल पंप आले का यो। और किमे, मन्ने और जमा कराया, मेरी ससुराल तै रपिये आए और थमने बरते, कौन सा सांग हो गया माँ? तो तेरा मेरा हो गया के बे? इस घर में तेरा मेरा कत्तो हो गया? ये रांडी आए पाछे के? हैं? अरे दो दिन आई नै ना होए हैं, तेरी ससुराल तै रपिये आगे तो छोरा कोन्या बरत सका है। तो माँ, मन्ने जरूरत थी जिब्बे मंगाए होंगे। तो उसने ल्या के धर दिया सौदा, तो के जुल्म हो गए? वो भी थारे ती ल्याया होगा, थारे ती मरता होगा वो भी। अरे भाई भाई तो एक थाली में रोटी खाया करते, आज तेरा मेरा। रे कुत्ते, जुल्म हो गए भाई, मन्ने तो वो पाले पोसे तम, मन्ने नहीं बेरा था तम ये खेल खिलाओगे। हाय, मैं तो वो खामखा नै पाल बांध रही हूँ। अगर मेरे बेटे न्यू, मेरे बेटे न्यू, मेरे बेटे का तो चिथड़े खिंडे पड़े हैं, हैं? इन लुगाइयां के चक्करां में। माँ, इसमें चिथड़े पाटण आली के बात होगी, न्यारे होण आली के बात आगी? वो मन्ने तो न्यू पूछ ली कि रुपये आए थे, गए कित? ना भाई, आज देख लिया मन्ने, थारा तो व्यवहार खराब है। अरे एक भाई ने ट्रैक्टर ल्या दिया, दूसरे भाई के पैसे बरते गए तो बिजली कड़े पड़गी। घर में सामान आया है, वो किते खिंड्या कै तै नहीं आया, खा कै तै नहीं आया, उन्ने किमे अपने ते ही तो नहीं ल्याया, कुणबे खातर करया है। अरे डूब जाओ रे। माँ, ठीक सै, छो मना, बस मन्ने तो न्यू ना भाई, आज तेरा बाबू होता ना, तो सच्ची बताऊं, मन्ने कति दुख नहीं आंता। माँ, किसी बात करण लाग री? ठीक सै भाई, साधन लिया बढ़िया है, अर साधन भी बढ़ाए लिया, ट्रैक्टर बड़ला सै, काम में आओगा और कमाई देगा यो भी, कोई बात कोनी। जे इसी बात होती तो तू इसी बात ना करे। माँ, मानू हूँ तेरी ससुराल तै रुपया रे, अरे उसकी सह कोनी के दिन की, जा तेरे बरत दिए, उन्ने बिना बुझे बरत दिए, क्योंकि उसने अपने भाई पर भरोसा इतना है। यार, मन्ने वो बस किसे पूछाने थे, मन्ने छो माँ, माँ, बड़ा भाई सै, बरत दे, 100 बार बरत दे, उसे खातर थे वे, ठीक सै, और टेंशन ना ले तू, और आ जाए रुपये, देखी जाएगी। मन्ने छो छो माँ तो भली बुरी और कह दी, फिर कहनी पड़ेगी उस तै रुपये की। तो आंधी ने जी दुखी कर राख्या है, अरे एक इस घर में जो बुड्ढी है उसने जी दुखी कर राख्या है। आ, मान गे माँ, कसूता गला काटो हो। गला काट दिया। शर्म तो कोनी आंदी होगी थमने, हैं? हराम की कमाई खाया करें, पर तम तो खांदे कोना, सीधी निंगलो उसने। एक बात बताओ, खून पसीने की कमाई होया करे ना, वा फाब्या करे आदमी ने, जो हराम की हड़पो ना, वा कोना, कीड़े पड़ेंगे थारे गज गज के। गज गज के, चाहे रबड़ के पड़ जाइयो। अरे वो तो तेरा तो ब्योंत कोन्या, न तने दिन में तारे मैं इब्बी दिखाई दूं, समझ गई? अर तेरे नहीं सुहाण हो ना किसी चीज की, तो फालतू बोल्या नहीं करते। फालतू बोलेगी ना, तो 70 ढाल की बीमारी हो जाएंगी तेरे गात में। संभल कर रहा कर, जब मैं औरां ने इस तरियां काट सकूं हूँ, तो तन्ने काटती हाण वार कोन लगाऊं मैं, रगड़ के काटूंगी। यो तो थारा बहम है माँ, और रवेगा। के कहण लाग रहे हो कि थारा ब्योंत कोना, नहीं तो खा जांदे। चाहे बेशक ब्योंत हो, चवन्नी ना ल्याऊं मैं घर तै। अच्छा। ठीक है। अरे जो ल्याई लुई है, उसने तो जी लेण दे। माँ, दूसरे का हक कोनी खाया करदे। तो दूसरे का कौन खा है? कौन खा है? थमने खा अपने बड़का का काम चलाना, खाना हो के, हैं? अरे उसकी ससुराल तै रुपये आए, उस तेरा खसम ट्रैक्टर ले आया, और फिर तेरा फिर भी रोना पड़ रहा है। इसी से तो दिवा देना इसने। माँ, सच्ची रोना पड़ रहा है, उसके खसम खातर दे के गया उसका बाप है, तो थमने क्या जरूरत पड़ी है खाण की? थारा घणी आग लाग रही माँ बेटा का है। थारा म्हारा कोनी इस घर में, अपना है। हो जाएगा फिर। ना, ना, मेरा जिंदे जी तो ना हुआ है, मेरे जिंदे जी तो अपना ही रहेगा, तेरे खातर हो रहा होगा। और इसी से ना तो दीपक ने मेरे तो तोड़ के दिखा दे, तेरा मुंह देख लूंगी उस दिन। इन्ने कति उजाड़ के छोड़ोगे, उजाड़ के। कमा खाण जोगे तम छोड़ो कोन्या, देख लिया बात तो मन्ने। कितनी बेकार लुगाई है, समझ तै बाहर हो रही है। भगवान जाणे, कोई तो अपने बेटा ने सीधा रास्ता सिखाया करे, बेटा कमा ल्यो, पर ना। के बात, के हो गया? उरे क्यां तै बैठे हो? के बैठे हूँ, रोऊं हूँ अपनी किस्मत ने। बेरा ना किसे काम का भी हाथ लगा ल्यूं, वो ही काम कोनी बनता। के बात, के काम की सोच राखी, के बण ना रहा, वो तो बताओ। एक बात बता, बाबू पर रपिये मंगाए थे, वो उनने दीपक जीम गया, उसने तो शर्म आई कोनी। सुनो। ले भाई, भाई का काम चाल जाए नहीं। नू ना बोलो, जीमण ने के उनने किते गलत जगह उड़ा दिए। ट्रैक्टर तो ल्याए हैं, वे भी नू सोच के ल्याए हैं, बाहर तो किते प्राइवेट काम ढंग का मिल ना रहा, खेती बाड़ी का ही सुथरा चाल जाएगा। और ट्रैक्टर तै तो वो भी बाहर का काम कर सके हैं। देख, कर तो ले, मन्ने कह भी दी, और वो कह दी, माँ रोण और लागी, बोले, "आज भाई भाई न्यारे हो गए।" और तो थमने न्यारे होण की कह दी? न्यारे की तो हो गए, नू कहे भाई, न्यारा हो गया आज के दिन। हाँ तो ठीक है माँ, थारे बड्डे भाई हैं, थारे तै बढ़िया ही सोचेंगे मैं। माड़ी कोन सोचां। माड़ी तो होण लाग रही मेरी गेली, तै न्यू कह सोचे कोनी। मैं तो और कर राखे थे, मखा लोन मिल जाएगा, लोन खातर फार्म फूरम भरे गया, रोज चक्कर काटण लाग रहा हूँ ना, तो उसकी बात बणदी के लोन मिल जाएगा। निन वो सीएससी सेंटर खोलना था, कम से कम तीन कंप्यूटर चाहिए सीएससी सेंटर में, वो वे भी उधार में कोन मिलते। बात होगी थी, न्यू ला उधार में दुआ दूंगा भाई सारा सामान, और फिर मेरा धीरे धीरे सारा कर्जा तार दिए। वो भी ना बने। किस्मत में हो ना, उतना ही मिला करे। न्यू देखो ना, ये 7 लाख थारे नाम के आए थे, हाथ में तै चले गए, न्यू लगा ल्यो। सैनी, मेरे तै माड़ी किस्मत किसे की कोनी, मन्ने तो इसा ढंग लागे है। कोई ना, तम न्यू मन उदास ना करो, कोई ना कोई रास्ता जरूर काटेगा भगवान। और ये रास्ता रह गया यार, लोन हो जाएगा ना, फिर लोन तो हो जाया करे, इसा थोड़ी है कि लोन महीना में हो, 2 महीना में, 6 महीना में, साल में, 2 साल में, इतना के काम करां के नहीं। मैं तो न्यू सोचूं लोन होया पाछे काम कुम छेड़ूंगा। पागल हो रहे हो के? लोन का तो बेरा ही कोनी, कद होगा कद नहीं, इतना के न्यू हाथ पै हाथ धरे बैठे रहोगे? हाथ पै हाथ धरे बैठना पड़ेगा। मैं के करूं तो, जड़े भी जाऊं उड़े ना हो है कि फैक्ट्री में, कंपनी में किते चला जाऊं, ना, ना, ना। मेरा जी जाणै है, मैं किस ढाल दूसरे आगे जाके हाथ फैलाऊं हूं और उड़े ना लिकड़े है। मैं न्यू सोचूं, बाबू आगे कुकर बात करूं दोबारा। नहीं तो सुनेंगे, बाबू तै पूछ लेना। बस 4 एक लाख रुपया की बात है। और मैं ब्याज रुपया दे दूंगा, वो भी। ये बात कोन्या, पर न्यू तो देखो, पहले भी कितनी बड़ी रकम आ ली, 7 लाख रुपये थोड़े कोनी होंदे। तो सैनी, मैं के करूं, कड़ै बड़ूं, कड़ै नहीं। मेरा तो कई बार इसा जी करै है कि फांसी खा लूं, काम धंधा तो मिलता कोनी। ये उल्टी बात ना करो, थम समझ गए? पीसा खातर भी कोई मरया करे के? तो मरना पड़ेगा, इब ना तो कोई काम बनता, पीसे हुए नीने नीने चले जा। इन पीसा की भी बाबू नाट गया था, भाभी ने धक्के करके दुआया, बेरा आपने इस बात का। पर तो ठीक सै भाई, भाभी इस लायक है, कर दी उनने मदद, ना तो कौन अपने घर तै 7-7 लाख रुपये दे, कोई ना देंदा। देख, मैं बहुत बढ़िया मानू हूँ, और भगवान कसम भाई, मन्ने जिसे मेरे ससुराड़ी मिले, इसे किसे ने कोनी मिले, मेरी हर चीज में मदद करें, पर मैं क्या करूँ, मजबूरी में फंस रहा हूँ। ठीक है, तम आज तो ये बात मुंह तै काढ दी है, न्यू फांसी खा जाऊंगा, आइंदा नहीं काढोगे। और एक काम करो, इब टेम है, मैं जा आऊँ फिर घर ने, फोन पर तो के बात करूँ, भूंडा लागे। ठीक सै, तेरा जी करे वो कर ले। चिंता ना करो, भगवान सब ठीक करेगा। और मैं जाके आऊँ एक बार, माँ घर ने कोन्या, माँ तै बता दियो एक बार, गाम गई है, ठीक सै? ठीक सै ना, माँ पाछे चली जा। और अगर थम चालो तो चाल पड़ो गेल, न्यू बाबू थारे तै बात कर लेगा, तसल्ली सी हो जाएगी। मेरा है, मेरा। दीपक। हाँ माँ। ये तो अपने तै भी तेज लिकड़या है। अच्छा। बातां बातां में। कच्ची गोलियां थोड़ी है माँ। आज गई थी घरां, आज दाब ल्याई रुपये। माँ, रुपया की खान सै वा, ठीक सै। अब बेरा ना मेरा किस घड़ी में ब्याह करया तन्ने, किस नंगड़ा का ब्याह दिया। भाई बताऊं। तै तो दीपक वा करे सै, मेरी आली। अरे यो भी अपने घर ने धन आण लाग रहा सै, आण द्यो। धन तो आवे सै, पर अरे, इस आली सै ना, इस आली तो ऊं भी तो देख कर राजी कोन्या। अरे जो स्वाद दोनों धन लेके आओ ना, उसमें सै वो न्यारा ए सै। रहण दे, भाभी का तो ऐसा जिक्र करे, वा तो खेत में डरावा कोनी खड़्या कर दे, ना खाण दे, ना खावे। हाँ, खड़्या डरावा खेत में। हाँ, मन्नू के दोनों बहू लेके आओ सै, खांच खांच के ने। अरे मन्नू की बहू स्वाद ले रही सै। अरे तो अपने क्या का घाटा भाई? एक बात बताऊं, तू प्रिया ने बड़ा चपड़ा कर राखी जा बस। बड़ा चपड़ा कोनी, मन्ने तो एक बार कही, मखा मैं फांसी खाऊंगा, मैं रुपये की फांसी, मैं न्यू ली जा सूं, मैं इब्बे जा हूँ। मन्ने एक बात सुनी है कि या बात सच्ची है कि न्यू कह वा साली भाभी आरजू सै, उसका वो क्लियर हो गया, वो पेपर पापर कौन सा है, क्या कहा है? वो सीएट का कौन सा है, वो है, अच्छा। और इनका भी भाई धन जबरदस्ती तो बड़ा सरकारी नौकरी भी तो ब्याह ही है। हाँ, फिर हमरा ताण लाग रहे रे। अपना तो आवेंगे। हाँ। अरे माँ, मतलब अपना ऐसे। उसके बाबू ने भी मिल जाए ना नौकरी किते, तो और भी बढ़िया। ये क्या एक नौकरी करवाओगी? फौज ते रिटायर होया, जिब ल्याया, पेंशन लेण लाग रहा। सिक्योरिटी गार्ड की कर ले, ये 20-30 हजार कोन छोड़ेगा ना। अरे पड़ण दे, बूढ़ा आदमी घरां भी ठीक सै, 40,000 रुपये ले सै। अरे बात सुनो, मैं तो न्यू चाहूँ हूँ, इस सुनीता का तो राखो मुंह बंद, और इसने राखो सही। इसका मुंह बंद तो मन्ने करना पड़ेगा। हाँ। और मन्ने तो ऐसा ही लागे है, इसका तो भाई बेरा के कहूँ, मेरे तो थर प्लास्टिक के गज गज के कीड़े पड़ेंगे। रस्सा दे राख्या मन्ने ले गया माँ, मैं दूंगा लटका इसने। लटकाने कोन? और किमे कोन्या। क्या तो प्यार तै माने ठीक, ना तो फिर धोला तले। अरे वाए तो कहूँ सूं, रस्सा ले लटका दे ना, पंडा छूटेगा। अरे ओ भाई, गल जावांगे, के बात है? रमन आप खुआ ना सकते तम, हैं? जेल में खुआओगे के मेरे ती रोटी? ए माँ। छोड़ ना भाई, बढ़िया खींच के ले ले जी, एक दिन भी खींच के ले लेगा, उससे दिन बात बन जाएगी। मैं फिर कहूँ तेरे ते। और जै इसने सुनीता ने या भर दी ना भाई, ले, मैं तो रुखाळ करती हांडी जा हूँ। बस तो। एक दूसरी नै बैठण भी ना देती धोरै। न्यू ए रुखाळ राख तू। कई बार कह राखी, मखा भाभी का इसा सुभाव, मखा तेरे तै ओळी सोळी बतळावैगी, मखा दीपक ए चिड़चिड़ा रह सै उसतै, मेरा ना मखा बेबुद्धि। न्यू कहा करो, दिमाग खराब हो रहा है उसका, नहीं पागल हो रही है वा। किमे ना बेरा पाटै फिर तो। या बात तो यो आड़ै कोन्या। पर्दा पीछे पा जा, भाभी का इसा काम सै। अरे दोनों की दोनों घाल राखी सै मन्नै। ठीक सै। ले। मेरी बात सुन। तो उनकी गेला तन्नै न्यू बेरा कुण जा रही है? किरतारी जा रही है। कर लो बात। मेरी बात सुन। ये रुपये चाहिए 10 एक लाख, ठीक सै? ठीक सै। छोटे मोटे में कोनी स्वाद आवै, ठीक सै? 10 एक लाख रुपया छापा मार, कम तै कम स्वाद भी आवै, रुपया आवै हाथ में, अर धंधा करके खा लेंगे बढ़िया तरीका तै, क्यों माँ? धंधा तो चल रहा है। ये बात जे ले आए हैं चार, सात कोई दिन पहले आए थे, तो इसतै बढ़िया है ना, आराम से थोड़े 10 का जोटा नहीं, 15-20 का जोटा मारां इकट्ठा। ईब कहेगा ना, उसमें घणा फायदा सै। अरे रुक जा, ओ दीपक, एकदम तो नहीं कहा करते, सीळा करके खा लियो ना तो है ना। किला लिया था, उसकी रजिस्ट्री कराऊंगा मेरे 10-15 लाख, अच्छा। करोड़ रुपया का सै। तो उनका और सै कौन है वो? मैं तो सूं जमाई ले दे के एक। और जमाई भी यो, और तो सारे सरकारी सैं। सरकारी। सरकारी जमाई हो, सरकार के जमाई है। और वो साला भाई लाग रहा, वो भी फौज में, मन्नै कोन्या बेरा नौकरी बढ़ रही है। बेरा ना भाई। एक किल्ला 1-1.5 करोड़ का हो गया वो। हाँ, आराम तै सै, मैं करूँ कोई काम, थम अपना बतलाओ। अरे तू काम कुम ना करया कर, तू तो बस अपनी बहू की सेवा पाणी करया कर। हाँ। उससे तो लिकड़ेंगे रुपये, लिकड़ेंगे तो। माँ भी बेरा नी, बार बार इस कबाड़ नै ले जाके भीतर टेक देगी। के धरेगी इस पीपे में? के करण लाग रही फिर या? किमे ना, देखिए, यो पीपा बार बार ले जाके रसोई में धर दे माँ। कितना भूंडा हो रहा है। एक बात बता, एक बात बताऊं तन्नै, आज तो ये पीपा कबाड़ में धरया है, काल नै तन्नै भी कबाड़ में धरेगी और अपणा छोरा का दूसरा ब्याह भी करेगी। अच्छा है, भोली तो थी तू, पर मन्नै नू ना बेरा कि इतनी भोली है। कोई बात ना, मैं भी आड़े बैठ जांगी पीपा धोरै, ठीक है? ए प्रिया, एक बात बता, चल तू मन्नै तो भोली कहवै है, इब नू बता दिए, अक भोली तू है कि मैं हूँ? एक बात बता, कै लाख की चांड लागी तेरै? चांड? हाँ, मतलब घर तै कै लाख रुपये ले आई? 11 लाख रुपये। क्यों? तो ये बता दे, भोली कौन सी है, तू है कि मैं हूँ? भोली तो और पागल तू है कि मैं हूँ? ना, ना तो मैं पागल और ना मैं भोली, क्योंकि मैंने तो अपने घर की कामयाबी खातर लिए हैं रुपये। भोली भी तू है और पागल भी तू है। या घर की कामयाबी कोन्या, या घर का नाश है, ठीक है? और मेरी बात ना कान खोल के सुन ले, जो तू पैड़ी चाल रही है ना, या बात ठीक ना है, बता दी है। माँ बेटा नी ना हड़पण की आग लाग रही है, ठीक है? ये हराम की कमाई खावां हमेशा। सुनीता, किसी बात करण लाग रही है तू? इनने के गलत कर दिया, नू बता। और जिन हड़पण की आग लागी रहे ना बेबे, वे गलत रास्ता पर चाल्या करें। तू देखे है, कोई एल बैल कोनी इनमें। बस ठीक है, टेम घड़ी खराब है, इसमें आप ही साथ नहीं देंगे तो और कौन देगा? टाइम घड़ी है, अपाहिज हैं, कमा ना सकते ये? कमांदे क्यों कोन्या दोनों बेटे? बेबे ठीक सै, इब कमा लेंगे। और वो भी तेरा देवर तो इब कह था सीएससी सेंटर ओपन करण की, तो बस कर लेगा, फिर काम ए काम है, कमाई ए कमाई है। चल ठीक सै, तेरै अक्कल लागेगी ना जब ठोकर लागेगी, इतना तेरा समझ तै बाहर हो रही है। तेरै ठोकर लागेगी जब अक्कल आओगी। क्योंकि तन्नै समझाण का इब कोई फायदा कोनी, क्योंकि तेरै ठोकर लागेगी ना जब अक्कल आओगी तेरै। बेबे, ठोकर तो पहले लाग रही थी जब ये ना कमा रहे थे, इब तो अपने सुलटे दिन आओगे। और तन्नै भी राजी होना चाहिए, जेठ जी ट्रैक्टर ले रहे हैं, बढ़िया काम चालेगा, 2 रुपये अपने धोरै भी रहेंगे, किसी का मुंह कान देखण की जरूरत ना पड़ेगी, किमे खरीदण तै पहले सोचना ना पड़ेगा, लेवां कि ना लेवां। तू तो घणी समझदार है बेबे, जे तेरे जिसी समझदार मैं हो जाऊं अर ना, तो इब तक तो धक्के लाग लेने थे, और धक्के तेरे भी लागेंगे। धक्के कोनी लागने थे, जब मेरी जितनी समझदार तू हो जा ना, तो इब ने दोनों भाई कामयाब हो लेने थे, बावली। बस तो बेबे, तू ही कर दे दोनों भाइयां ने कामयाब, मेरे बस की कोना, ठीक सै? ठीक सै। या तो सच्ची में मेंटल है, मैं तो आज पहली बार बतला के देखी हूँ इसतै। बाकी ठीक सै, मजा तो आओ इस गैल बात करण में, इसी बेहूदी बात करे। इसमें भी कौन है वा साड़ी तो? क्या हो गया? यो इसा मुंह बना के ना आया करो थम एक तो। के बात होगी? वो के, जो बात है वो बताओ ना साफ साफ। 4 लाख रुपये ले गया था ना मैं, अर वो उड़ै ऑफिस में धर के हम बाहर नै चले गए, अर ऑफिस में कोई 4 लाख रुपया ठा ले गया। नू किस तरह रुपये उठ गए? और चोर नै के बेरा उस ऑफिस में 4 लाख रुपये धरे हैं? अरे तो हम काम खातर जा रहे थे, तो सबनै बेरा था इस बैग में 4 लाख रुपये हैं। और आगे? तन्नै बाबू तै कहनी पड़ेगी। शर्म आवै कि ना थोड़ी बहुत? इसका मतलब तो सुनीता बेबे ठीक कह थी, किमे गलत ना कह थी वा तो। अक इन आदत गंदी पड़ रही है, लूटण खाण की है सिर्फ ये। मन्नै तो बे सुनीता धोरै बैठण लागी। मन्नै कही थी ना, भाभी धोरै ना बैठिए और किसे धोरै काला चोर धोरै बैठ जाइए। अर वा तन्नै फेर पट्टी। अर उस दिन भी कही थी, मैं तन्ने पट्टी पढ़ाऊंगी एक दिन, अर तू बोलण लग गई ओए बाणी, हाँ? हाथ ठाण की हिम्मत किस तरह होगी थारी? हाथ नहीं, सुन ना, बाण। मेरी बात सुन। आगै नै हो ले। बकवास करने की जरूरत ना है, समझ गए? करवाऊं तेरी बकवास। माँ! हैं? माँ, माँ क्या कर लेगी इसमें? पागल तो नहीं हो रहे आप? पागल हो गया जी मैं, नाटदे नाटदे जो तू काम करे, फिर मैं पागल भी नहीं हूँ, हैं? तो इसका मतलब क्या कारण था भाभी धोरै ना बैठण का? यो है, अक उसनै थारी हकीकत का बेरा था। म्हारी हकीकत के है, किमे हकीकत कोनी, ठीक सै? माँ, देख ले क्यूकर थप्पड़ मारण लाग रहे हैं। क्या करें? डांगर कोन्या मैं कोए। डांगर? नू कहै सुनीता जीजी, ठीक कहा, तुम रपिये खाओ हो, नू कहै। तो सुनीता माँ, जीजी। मैं क्या करूँ, नू बता। 4 लाख रुपये खोए हैं, अर इब नू कह और 10 लाख ल्या दे तेरे बाबू पे। अरे 10 लाख नहीं, फिलहाल तो मैं वा रजिस्ट्री करवाऊंगा, ठीक? कौन सी रजिस्ट्री? जो किल्ला वाली है, जो एक किल्ला है ना पूरा रोड के सारे। कौन देगा थामने उसकी रजिस्ट्री? इतनी तेज बोल रहा है, हाँ? देने की कौन सी बात होती? मेरा बाबू तो कह दिए भाई। हाँ। आए, तू एक बात बता, मारया करे कोई बीरबानी का, हैं? सुनीता बेबे, तन्ने ठीक कही थी, मन्ने तेरी बात माननी चाहिए थी। इससे बात ना करे, मेरे तो बात कर। वो किल्ला नाम करवा दे इसके छोरे का, कोई बात कोनी। क्यों? होना है, होता है। गाड़ियां पर जमीन कोन्या, अक उन पर रुपये कोन्या? ए बेबे, ए, मेरी बात तो सुन लो, क्यों ऊंची बोल रही थी? तेरा धणी सै, किल्ला है तै, दो किल्ले सै तै, सारा हिस्सा का है सबके में। तो क्यों भाई, इसका क्यों है? मेरा भाई कोन्या? हाँ, तो तेरा भाई है, आधा हिस्सा कोनी तेरा? हाँ तो? फिर लेके आओ ना। अरे, क्यां तै लेके आऊं? इसकी क्या बात बोला, नू तो बोला। इसकी बात, या तो भाभी सिखा है, नू कहवे तो डट सै कड़े। हैं? सिखाऊं? हैं? सुनीता कै हाथ लाण की जरूरत ना है, समझ गए? तो तेरे लगाऊं? सच्चाई बताई है। संदीप जी ने समझा ले ना, इसका तो रह जाएंगे बिन काम ने। अरे तुम बहुत बढ़िया सामान है कोनी यार। इसका समझ में कोनी आवे। अरे भाभी की फंटियां मारी और किमे कोनी। इसको धर दूं मैं। डट जाओगे, किसे की सुन लोगे? मैं तेरे को या तो पागल सै, या तो स्याणी बहू थी, हैं? समझा ले। क्या तो मैं समझा किसी बहू से। स्याणी तो थी माँ, पर थमने पागल बना के बरती हूँ। मन्ने नू ना बेरा था कि इस तरीके तै फायदा ठाओगे थम। अर माँ, तू भी नू कहण लाग रही है कि क्या हो गया, तेरा ही तो धणी है। के बात माँ, तू भी अपने गाम तै हिस्सा ल्याई थी के? करवाया था बाबू का नाम किमे? मैं तो न्यू कहूँ बेटी, अपना प्यार प्रेम तै रहा करो, प्यार प्रेम। माँ, प्यार प्रेम इसे में है, 11 लाख रुपया रहे मेरे घर तै, वे लुटा दे सूद समेत, बात खत्म बस। मैं इतनी तो प्यार तै बात करूँ थी, तू नाजायज फायदा ठाण लाग रही है। फायदा तो थम ठाण लाग रहे हो। कि बेटी, मेरे होठ सूख गए। कोई जरूरत कोनी मेरे तै बेटी कहण की, ना कुहाणा मन्ने बेटी। ले लेना फिर। मन्ने बेरा पाट गया, इसका तारता तारता है, उसका तारूंगा मैं। अगर तक कर लांगे बाहर नहीं ना दोनों ने बेरा। कोई कोनी जाड़ते, हम तो दोनों जावां कोनी। अरे के बात है? यो धंधा खोल रखा है के? हाँ, धंधा खोल रखा है। फिर? क्या कर रहे हो? पागल हो रहे हो? अरे थम तीनों माँ बेटा चुप हो जाओ। अरे प्रिया, मन्ने तो बेरा था कि तेरे गैल यो एक कांड करेंगे। बेबे, मैं क्या करूँ? ये पीसां ने भी नाट गे, मैं क्या जवाब दूंगी? टेंशन ना लेवे, मन्ने काका धोरै फोन कर रखा है, क्योंकि मन्ने तीनों माँ बेटा की बात सुन ली थी। बाबू धोरै? हाँ, और आंदा ही होगा काका इब, क्योंकि मन्ने बेरा था तू इन तै बात करेगी, बात करते ही। तेरे पे एक रांड नहीं डटती, और ना तेरे पे पैसे संभाला है, हैं? कुत्ते। हाँ, सही कहे। अरे भाई, पकड़, सुनो। हमारे तेरे इसमें। थारा शर्म कोनी के तेरी बात भी देख लो। ये कौन लग रहा था? हैं? बाबू। अब तू चौधरण, बालकां पर क्यों रही है? और खड़ी होके ने पिटवाण लाग री छोरियां ने, तन्ने शर्म कोनी आंदी? पिटण के काम करे से। क्या करूं? पिटण के काम करे से? हाँ। अरे के कोनी करे थारे खातर? मन्ने मेरी बेटी के सुख खातर मैं दुखी नहीं हो। 11 लाख रुपये, 5 रुपये सैकड़े ने ठा के दे दे ब्याज ने, हैं? और तमी फिर भी दुखी रखो मेरी बेटी ने। फिर दिए तो छोरी, थारी छोरी दी दे, के दिक्कत आओ मैं? बता, के बोलण लाग रहा है? छोरी ते राम राम बाबू। कमीने, क्यां की राम राम? अरे डूब के मर जा। मन्ने इतने रुपये दिए, अक मेरी छोरी सुख पावेगी, और तमने क्या करया? सारे उड़ा दिए। हराम के कोनी वो रुपये, एक एक रुपया लूंगा और मेरी छोरी ले जाऊंगा सेती, और थारे पै करूंगा केस, सारे ने जेल में गेरूंगा। और मैंने एक बात और सुन रखी से, इसने पहले भी ब्याह कर रखा था, और या बात मन्ने बेरा हो ना, तो मेरी छोरी ने मैं पहले ही ले जा, इसका ब्याह भी कोनी आ रहे। वो तो मौसा 4-5 दिन आई थी, तो उल्टी चली गई। हाँ, रुपये मांग लिए होंगे उसपे भी, जब भी गई होगी बेचारी वहाँ, म्हारे पर की शरीफ घर की थोड़ी ना है। और किस मुंह तै बोलण लाग रहे सो तमी? बेटी, चल, एक दिन भी कोन छोड़ूं आड़े कसैया में। हाँ। पुलिस नहीं, इसा केस करूंगा, और तम तो पार रगड़ोगे उड़ै। और सुनीता, बेरा पाटेगा। तने हाँ। बोली, अरे चौधरी, तू भी बोल रहा है, अरे बड्डी स्याणी थी, मन्ने मेरी बेटी खातर के कोन करया, तमने जिद के जिद रुपये दिए, कदे 7 लाख, कदे 4 लाख, मेरे धोरे कोनी थे, मैं ब्याज में ठा के ल्याया, लोग मेरे चीरड़े पाड़े। फिर मन्ने न्यू सोची, अक मेरी बेटी सुख तै रहेगी और ये कमा के खा लेंगे। और तमने क्या करया, सब किमे हराम का चाहिए। सुनीता, तन्ने मेरा बाबू भुलाया, अपने घर के भी भुलाने चाहिए थे। तू उरे रह के के करेगी इनके धोरे, न्यू तो बता। बेबे, रहना मन्ने भी कोना, पर सब तै बड़ा दुख तो मन्ने तेरा था ना, क्योंकि मेरे तै भी ये कहा करदे, अक अपना घर तै रपिये ल्या, पर मैं 1 रुपया ना लेके आई, क्योंकि मन्ने अपना परिवार दिखा था। इनके चक्कर में अपना परिवार थोड़ी खो दूं, अपना परिवार थोड़ी बिगाड़ दूं। और तेरे तै बतेरी समझाया करदी। बाबू, हाँ, हाँ। थारे भी ओए, सुन, जेड़ा कोनी, सारे मन्ने थारे तै कोई बात कोनी करनी, बात करेगी ना, वो बात करेगी थारे तै पुलिस। मौसा, जो थारे रुपये ले रखे ना, वो 5 रुपये से 10 रुपये सैकड़ा ले लियो उल्टे। हाँ। और सुन जरा, आड़े कर लियो। सुन, जेड़ा नहीं, 420 केस में भीतर इसा गिरवाऊंगा। बालक अब तमने दिन में तारे दिखेंगे। मौसा, बालक की जिंदगी खराब हो जाएगी। सोचो, समझो। अच्छा, इब तमने जिंदगी दिखण लगी, हैं? और मैं रपिये घसड़ घसड़ देण लग गया, जी तमने कोनी दिख्या किम्मे। और फिर ऊपर तै छोरियां के मारण लाग रहे सो, अत्याचार करण लाग रहे सो, इतना बड़ा जुल्म किस तरह सहन कर लूंगा मैं? चौधरी साहब, ये तो भी बालक सै, आप बड्डे हो, और मैं तो डूबी पड़ी हूँ। तामे डूब के नहीं, कति निस्ते पड़े सो। और बेटी, चल लो, के सुननी है इनकी बात? इब मैं ल्याऊं पुलिस ने, जिद बेरा पाटेगा इन्हें। मौसा, देख लो ना। पुलिस आवे, इस तै पहले तेरे मामा कने हो लो। माँ, माँ। पुलिस उठे टोलेगी। कित्ते कोनी छोड़े। हाँ। गलती तो अपनी सै। और ध्यान कोनी दिया था नबी। मन्ने के बेरा किस टाइम, मैं तो बाहर न जा रहा था। इसका ध्यान देने की बात ना है। 100 दिन चोर के, एक दिन शाह का आवे है। पर गलत तो किते ना किते हम भी हाँ। के हो गया, बढ़िया तरियां माफी ना मांगी तो उन धोरे। मन में तो गिलानी अपने भी है, अक इसा नहीं करना चाहिए था। गलत सही। कल ने या एक बात हमारी छोरी गेले होती, तो हमने माँ। कै मन बीघा कट्टा है। तन्ने समझाने चाहिए थे हम। हाँ, तो फिर मैं पागल थी ना। इसे बावले आपां भी कोनी थे, पर वो कहा करे, काला शेर राल का भरा कोनी। इतना आ गया, इतने भी तक कोनी भरया, चाहे किल्ले, चाहे दो और आ जाए, और तो भी ना भरे रे भाई। ठीक सै, अपने इतने में ठोकर लाग गई। तो एक रास्ता है बेटा, पुलिस में अपने आप पे जाकर ना सरेंडर कर दो। ठीक है। फायदे में रहोगे। चल। ना तो है ना, घणे लंबे जावांगे। और खुद जावांगे ना, सजा भी थोड़ी बहुत कम हो सके है। बाकी मैं माफी मांग लेंगे। उजाड़ लिया अपन।